नमस्कार, जय जगन्नाथ। ए ओडिशा फार्मिंग आपन को स्वागत। आज आसुन जानिबा जो फार्म बनाऊँगी से फार्म रे केमती कौन अखा लगुचे केमती कौन फगर लगुचे से विषय जानिबा आसतु जे आमे केमती आज ये फार्म को बनई से विषय आसुन जानिबा। देखो ये जो फार्म थिला मोर ये फार्म रे मु ऑयस्टर मशरूम करी तो ऑयस्टर मशरूम माने ढिंगिरी छतु करी ढिंगिरी छतु पर आपको 2 मास काल पूरा छाड़िली माने खरा खाया तापर आपको स्टेरिलाइज करागला एवं एबे आपको पुणी पाळ छतु कि रेडी कराई। ये जो 3 थाक अच्छे बर्तमान ये 3 थाक रु मु कौन करी ना 2 थाक एबे मे मसरे पकेबी और जून मसरे 3 थाक पड़े। कारण आपन जदि मे मसरे 3 थाक पकेबे तो ऊपर थाकर आपनकर प्रोडक्शन आसीबो ना, केवल 2 थाक ही प्रोडक्शन आसीबो। तो ताट बेटर मु 3 थाक न पके 2 थाक पकेबी। 2 थाक मु मे मसरे प्रोडक्शन नेबी एवं जून मास ठारू नहीं पूरा अक्टोबर मास पर्यंत मु 3 थाक करी। ये प्रथम कथा। द्वितीय कथा है जे देखो ये जो सब अखा लगे देखुंती ये अखा आपड़ लगेले आपणकर जो स्ट्रक्चर अच्छी से स्ट्रक्चर भितर ह्यूमिडिटी और टेम्परेचर दीटा को आप मेंटेन करें। तो ये मेंटेन करने आप अखा लगे पड़ो एवं तले आपणकर देखो केमती बाली पड़ी ये बाली जो पड़ी ये बाली द्वारा आप पानी पकई रखिए तो बालीटी ठंडा हे और ता द्वारा आपणकर स्ट्रक्चर टेम्परेचर और ह्यूमिडिटी मेंटेन हो पार। एबे देखिए तो ये जो फगर सब लगे फगर जो लगे सब फगर लगे जो सब से फगर गुड़ाक आपणकर बहुत साहाय्य कर आपको समय बचे। प्रथम कथा आप समय बचा देखो सबू जगार आम कि कि इन्वेस्ट कले ही तार प्रॉफिट पाऊ किंतु ए जगह आम कह कि आमर सबुठ मूल जिनस हूँ कि समय को आम किपर बचे कम समय भितर आम केमती अधिका काम कर सेटा मोर निहाती जानवा दरकार सेटा को कौशल कहुए कि कम समय भितर आम केमती अधिका काम कर। तो ये कह कथा कौन ना जदि आपड़ ये 1000 स्क्वायर फुट 1000 स्क्वायर फुट जगार जदि आप छतुआस करने को चाहिए जदि भी करती तो आपन को बेड रे पानी देवा को कम से कम घंटे रु 2 घंटा लगे। अखार आप पानी देवे बाली रे पानी देवे सब बेड रे पानी देवे तो आप घंटे रु 2 घंटा लगे। किंतु फगर द्वारा जब आप लगे तो 10 रु 15 मिनट भितर पूरा स्ट्रक्चर आपणकर पानी दे पारे। कारण वन टाइम रे आप स्विच मार्चंती तो पूरा स्ट्रक्चर भितर आपणकर पानी स्प्रे हम 10 रु 15 मिनट भितर आपणकर पूरा स्ट्रक्चर आपणकर पानी दिया है। तो देखो जो जगह 2 घंटा आपणकर खर्च होता से जगह आप 10 रु 15 मिनट काम कले बाकी समय को लेकिन आप अलग किसी काम करें। यहीटा हूँ ये फगर मूल उद्देश्य कि फगर लगे आप समय बचे पारे। आउ गोटे कथा जदि आप फगर लगाती तो आपंकर कौन हम ना अधिक पानी जो नष्ट होता से पानी बचत हम। आज जमाना रे पानी को यदि बचत कर आम बहुत बड़ कथा। आ पानी की बचाई फगर लगा जाए कि आपणकर जो जगार 2000 लिटर पानी लगुला आप स्ट्रक्चर रे पानी दवापाई कि ह्यूमिडिटी और टेम्परेचर मेंटेन करने से जगह आपणकर मात्र 200 लिटर पानी 100 रु 200 लिटर अधिका नुहे 100 लिटर रु 200 लिटर भितर आपणकर पानी खर्च हम एवं से टेम्परेचर ह्यूमिडिटी आप मेंटेन करें। फगर रे कौन हम आपणकर पूरा धुआं भली पानी बाहर धुआं भली जो झरना पानी धुआं बाहर से धुआं भली पानी बाहर एवं से स्ट्रक्चर भितर ठंडा को कंट्रोल कर जो गरम थी ठंडा कर तार मेन उद्देश्य है कि टेम्परेचर ह्यूमिडिटी दुईटा को मेंटेन करवा फगर द्वारा मेंटेन करा जाई परिबो भल छतु नहीं जाई परिबो। एबे आसुन देखिबा मु तो संपूर्ण फगर सिस्टम माने एबे काम आरंभ करछि। जेमति देखुछन्ते एबे तळे बाली पड़ला साइड रे आपनकर अखा लागिला एवं फगर लाइन सेटिंग हेछि तापर कोन करा जिवो ना ऊपर आपन ग्रेनेड पड़िबो तापर व्हाइट पॉलिथिन देखैबा कोन सब व्हाइट पॉलिथिन पड़िबो तापर आपन फगर मोटर लाइन आसो आप मोटर लाइन आसिक आप फगर लाइन मिसिबो तापर जाइए आपणकर फगर चलो। तो मुझे ओभरअल कर देखी दूसरी। आउ गोटे कथा कहबी कि जदि आपण मैंने आपणकर जो
ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର୍ ଅଛି ବା ଆପଣ ଯେଉଁ ଛତୁ ଘର ଅଛି ଯଦି ଏଥିରେ ଫଗର ଲଗାଇବାକୁ ଚାହିଁବେ ତ ମୁଁ ଯାହାଠାରୁ ଆଣିଛି ଆଜ୍ଞା ଫଗର ସେ ବହୁତ ଭଲ ଲୋକ ଆପଣ ବି ତାକୁ ଆଗରୁ ଜାଣିଛନ୍ତି। ତାଙ୍କର ମୋ ଛତୁ ଚାଷ ବହି ସେ ବାହାର କରିଥିଲେ ଶିଶିର ଭାଇ, ସିଏ ଆପଣଙ୍କର ଫଗର ଏବେ ତା'ର ଡିଲରସିପ୍ ନେଇଛନ୍ତି ଏବଂ ସେ ଫଗର ବିକୁଛନ୍ତି। ତ ତାଙ୍କଠାରୁ ମୁଁ ଫଗର ଆଣିଛି ବହୁତ କମ୍ ପଇସା ଆଜ୍ଞା, ଯେଉଁଠି ଆପଣଙ୍କର 1000 ସ୍କୋୟାର ଫୁଟ୍ ଜାଗାରେ କହନ୍ତି 15,000ରୁ 20,000 ଖର୍ଚ୍ଚ ହେବ, ସେ ଜାଗାରେ ମୁଁ ଦେଖୁଛି 11-12 ହଜାର ଟଙ୍କାରେ ହେଇଯିବ। 4-5 ହଜାର ବଞ୍ଚିଲେ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଥର ଆପଣ 1000 ସ୍କୋୟାର ଫୁଟ୍ ଜାଗାରେ 4-5 ହଜାର ଟଙ୍କାରେ ଗୋଟେ ଥର ଆପଣ ବେଡ଼୍ ପକାଇ ପାରିବେ। ଆଉ ସେ ବେଡ଼୍ରୁ ଯେଉଁ ମୁନାଫା ନେବେ ସେଇଟା ଆପଣଙ୍କର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ 4,000ଟା 40,000 ଟଙ୍କା ହେଇଯିବ। ତ ମୋ କହିବା କଥା କି ଶିଶିର ଭାଇ ଯିଏ ଆପଣଙ୍କର ଦେଉଛନ୍ତି ଫଗର, ସିଏ କ'ଣ କରିବେ ନା ଆପଣଙ୍କୁ ଖାଲି ଫଗର ବାଲା କ'ଣ କରନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଫଗର ଯୋଗାଇ ଦେଲେ ତାପରେ ତାଙ୍କ କାମ ସରିଗଲା। କିନ୍ତୁ ଶିଶିର ଭାଇ କ'ଣ କରନ୍ତି, ମୁଁ ଆଜ୍ଞା ନିଜେ ଫଗର ସେଟିଂ କରୁଛି, ନିଜେ ମୋଟର ସେଟିଂ କରିବି, ନିଜେ ସବୁକିଛି କାମ ନିଜେ କରିବି। ତ ଗାଇଡ଼ାନ୍ସ କିଏ ଦେଉଛି? ଶିଶିର ଭାଇ ମୋତେ ଗାଇଡ଼ାନ୍ସ ଦେଉଛନ୍ତି କି ଭାଇ ତୁମେ ଏମିତି କର ସେମିତି କର, ଆକୁ ଲଗାଅ ତାକୁ ଲଗାଅ, ପୁରା A to Z ଆପଣଙ୍କୁ ଫଗର ବିଷୟରେ ଭାଇ ବୁଝେଇବେ। ଫଗର ତାଙ୍କୁ ନିଅନ୍ତୁ, ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ କଣ୍ଟାକ୍ଟ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣ ନିଜେ ହିଁ ଫଗର ସେଟିଂ କରନ୍ତୁ। ଫଗର ଆଜ୍ଞା ସେଟିଂ କରିବା ବହୁତ ବଡ଼ ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କାମ ନୁହେଁ କି ଆପଣ କରିପାରିବେ ନାହିଁ, ବହୁତ ଇଜି। ଆପଣ ବୁଝିଗଲେ ବହୁତ ଇଜି ଆଜ୍ଞା। ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ତାଙ୍କଠାରୁ ଏବଂ ନେଇକି ଆପଣଙ୍କ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଭିତରେ ଫଗର ଲଗାନ୍ତୁ। ଗୋଟେ କଥା କହିବି, ଶିଶିର ଭାଇଙ୍କର ଗୋଟିଏ ମୂଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଅଛି କି ଫଗର ଦେଇଦେଲେ ମୋ କାମ ସରେ ନାହିଁ। ଫଗର ଦେଲା ପରେ ଫଗରର A to Z ବତେଇବେ ଆପଣ କେମିତି ସେଟିଂ କରିବେ। ତା ବାଦେ ଫଗର ଚାଲିଲା ଆପଣଙ୍କର, ଫଗର ଚାଲିଲା ପରେ ଯଦି ଫଗରର କୌଣସି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆସୁଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ସେ ଭଲ ଭାବରେ ସଲ୍ଭ କରନ୍ତି ଆଉ ବହୁତ ସୁଲଭ ମୂଲ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଫଗର ଦେଉଛନ୍ତି। ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ କଣ୍ଟାକ୍ଟ କରନ୍ତୁ। ତାଙ୍କର ମୋବାଇଲ୍ ନମ୍ବର ମୁଁ ଏ ଭିଡ଼ିଓରେ ଦେଇଦେବି, ଆପଣ ଯାଇ ଦେଖିକି ତାଙ୍କୁ କଣ୍ଟାକ୍ଟ କରନ୍ତୁ ଏବଂ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ କଥାବାର୍ତ୍ତା କରିକି ଆପଣ ଫଗର ଆଣି ଆପଣ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଭିତରେ ଲଗାନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଆମର ଚାରିପଟର କେମିତି ଅଛି ଏବଂ ଫଗର ଲାଇନ୍ କେମିତି ପଡ଼ିଛି। ଆଜି ଏତିକି ଦେଖିବା ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଦେଖିବା କି କିଭଳି ଆମେ ଫଗର ଚଲାଉଛେ ଆଉ ଉପରଟାକୁ କିଭଳି ଆମେ ମାନେ ପଲିଥିନ୍ ପକାଉଛେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଦେଖିବା କି ସାଇଡ଼୍ରେ ଆମେ କିଭଳି ଅଖା ଲଗାଇଛେ ଏବଂ ଫଗର ଲାଇନ୍ ଆମେ କିଭଳି ବିଛେଇଛେ। ଏ ଦେଖନ୍ତୁ ଏସବୁ ଅଖା, ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଆଳୁ ଅଖା, ଆଳୁ ବା ପିଆଜ ଅଖା, ପୁରା ପତଳା ଅଖା। ଏଇ ଅଖାକୁ ଆପଣ ଲଗାଇବେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଟିକେ ଫାଙ୍କା ଛଡ଼ା ହେଇଛି ଏୟାର ଆସିବା ପାଇଁ। ଏ ତଳୁ ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ଫାଙ୍କା ଛଡ଼ା ହେଇଛି ଏୟାର ଆସିବା ପାଇଁ। କେବଳ ଏଇଟା ଯଦି ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଘୋଡ଼େଇ ଦେବା ତାହା ନୁହେଁ, ଉପରେ କିଛି ଫାଙ୍କା ରଖିବା ଏବଂ ତଳେ ବି କିଛି ଫାଙ୍କା ରଖିବା। ତ ଆମର କ'ଣ ହେବ ନା ଅକ୍ସିଜେନ୍ ଆଉ କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ଼୍ ବା ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ଗ୍ୟାସ୍ ଆଉ ଅମ୍ଳଜାନ ଗ୍ୟାସ୍ ମାନେ ବେଡ଼୍ ବା ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଭିତରେ ଆପଣଙ୍କର ଠିକ୍ରେ ଚଳପ୍ରଚଳ କରିପାରିବେ। ଏ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପାଇପ୍, ଏଇ ପାଇପ୍ରେ ଆମେ ଫଗର ଲଗେଇଛେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଫଗର, ଏଇସବୁ ଆପଣଙ୍କର ଫଗର। ଏଇ ଫଗରରେ ଆପଣଙ୍କର ପାଣି ସ୍ପ୍ରେ ହେବ ଏବଂ ଏ ପାଇପ୍ ଲାଇନ୍ ପୁରା ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇଛି ଏବଂ ଲାଷ୍ଟରେ ଆପଣ କ'ଣ ହେଇଛି ନା ଆପଣଙ୍କର ପାଇପ୍ ଲାଇନ୍ ଦିଆହେଇଛି ମୋଟରକୁ ଏବଂ ସେ ମୋଟରରେ ଆପଣଙ୍କର ପୁରାପୁରି ସିଷ୍ଟମେଟିକାଲି କରାହେଇଛି କି ଗୋଟେ ସୁଇଚ୍ ମାରିଲେ ଆପଣଙ୍କର ଏଠି 1000 ସ୍କୋୟାର ଫୁଟ୍ ଜାଗାରେ ବା 1000 ସ୍କୋୟାର ଫୁଟ୍ ଜାଗାରେ ମୁଁ 10ଟା ଫଗର ଲଗେଇଛି ଏବଂ 10ଟା ଫଗର ମୋର ସଫିସିଏଣ୍ଟ ବୋଲି ମୁଁ ସେଇ 10ଟା ଫଗର ଲଗେଇଛି। ଯଦି ଆଉ କିଛି ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଲା ପରେ ଦେଖିବା, ଯଦି ଆମର ଟେମ୍ପରେଚର୍ ଆଉ ହ୍ୟୁମିଡ଼ିଟି ମେଣ୍ଟେନ୍ କରିହେଉଛି ତ ଆମକୁ କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ ଅଧିକା ଫଗର ଲଗାଇବା। ଅଧିକା ଫଗର ଲଗାଇଲେ ଫେର ଅଧିକା ପାଣି ଖର୍ଚ୍ଚ ହେବ, ତା ସହିତ ଇଲେକ୍ଟ୍ରିସିଟି ମଧ୍ୟ ଅଧିକା ଖର୍ଚ୍ଚ ହେବ, ମୋଟର ଉପରେ ଅଧିକା ପ୍ରେସର ପଡ଼ିବ। ଆପଣ ହାଫ୍ HP ଜାଗାରେ 1 HP ମୋଟର ଲଗାଇବେ, ଏସବୁ କଥା ଅଛି। ତ ସେଥିପାଇଁ କି ମୁଁ ଆପଣଙ୍କର ରଖିଛି ହାଫ୍ HP ମୋଟର ଏବଂ 10ଟା ଫଗର ଲଗାଇଛି। ଯେ 10ଟା ଫଗରରେ ଆମର ଏ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ଆପଣଙ୍କର ଟେମ୍ପରେଚର ହ୍ୟୁମିଡ଼ିଟି ମେଣ୍ଟେନ୍ କରିପାରୁଛି ତ ମୋତେ ଅଧିକା କିଛି ଲଗାଇବା ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଦେଖିବା କି ଭିତରର କିଭଳି ଆମେ ବନେଇଛେ ଆଉ ତାପରେ ଦେଖିବା ଆପଣ ବାହାର କେମିତି ଦେଖାହେଉଛି, ବାହାରେ କେଉଁ ଜାଗାରେ ଏଇଟା ହେଇଛି, କେମିତି ଅଛି, କ'ଣ ଅଛି, ସବୁ ଆମେ ଦେଖିବା। ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଭିତର ଦେଖିବା। ଏ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟିଏ ମୁଣ୍ଡରୁ ଆପଣଙ୍କର ନେଇ ଯାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଲାଇନ୍ ଦେଖନ୍ତୁ, ଏ ଫଗର ଲାଇନ୍ ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି ଷ୍ଟାର୍ଟିଂ ହେଲା ଗୋଟିଏ ଫଗର ଲାଗିଛି। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଫଗର ଲାଗିଛି। ଏଠି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇ ଦେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ପୁସ୍ କରାହେଇଛି ଭିତରେ ଏବଂ ଆସିକି ଏଠି ଏଇଟା ଷ୍ଟାବିଲାଇଜର୍ ଅଛି, ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ଷ୍ଟାବିଲାଇଜର୍ ଏବଂ ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ହେଉଛି ଫଗର 4 ନୋଜେଲ୍ ବାଲା ଫଗର। ମାନେ ଇଏ ଚାରିପଟକୁ ଆପଣଙ୍କର ପାଣି ପକାଇବ। ଇଏ ଚାରିପଟକୁ ପାଣି ପକାଇବ ମାନେ ଆପଣଙ୍କର 5 ଫୁଟ୍ ଡିଷ୍ଟାନ୍ସ କଭର୍ କରିବ, ରେଡ଼ିୟସ୍ରେ 5 ଫୁଟ୍ ପୁରା କଭର୍ କରିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ସାଇଡ଼୍ରେ ମୁଁ ଜାଗା ଛାଡ଼ିଛି ଆପଣଙ୍କର ଆସିବା ପାଇଁ କି ଯିବା ଆସିବା କରିବା ପାଇଁ। ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ସମାନ ସ୍ତରରେ ପୁରା ଆପଣଙ୍କର ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ବନା ହେଇଛି, କେଉଁଠି ଗୋଟେ ଛୋଟ ବଡ଼ ନାହିଁ,
पूरा समान स्तर में आपन स्ट्रक्चर बनाई एवं जो कहूली बाली कथा ये देखु ये देखो तले बाली के पड़ी पूरा संपूर्ण स्ट्रक्चर रे आपनकर तले बाली पड़ी एवं ए बाली आपनकर केवल स्ट्रक्चर को ठंडा रखापी पकाई देखो ये आप देखो पूरा जुआड़ आप देखिए देखो ये देखो आप गैप दिखाई जो गैप कथा मुझे कहूँ देखो ये गैप दिखाई कि पवन टे भलरे चलप्रचल करें ये पूरा आपणकर इनसाइड देखिए पूरा आपणकर भल भाव रखा द्वारा पूरा चारिपट जाक कवर कराई और सब जगह देखो फगर लगी आउटलेट आप देखा जोटा आपंकर पानी आसो से लाइनटा आप देखो ये जगह देखूँ ये गोटे पाइप सेंटर रे दिखाई देखिए सेंटर रे पाइप गोटे दिखाई और सेंटर रू गोटे टी लगिकी आउ गोटे पाइप आपंकर पूरा जा देखो पूरा लास्ट को जाइए ये जगह देखूँ आपंकर एल लगिकी बाहर को आसी ये आपंकर बाहर को आसला आठी आमर से पछपटे आपंकर मोटर रखाई से मोटर रे आम पाइप कनेक्शन देकी पानी स्प्रे करा देखो फगर ये हूँ आपंकर फगर बुझे आम इनसाइड देखिले ए देखिए आम आउटसाइड आमर कि देखा कौ जगार अच्छी केमती कौन अच्छी आसतु बर्तमान आउटसाइड आम देखा देखो मुझे स्ट्रक्चर आउटसाइड देखा आपको पूरा पूरी स्ट्रक्चर देखो आउटसाइड यहाँ पूरा स्ट्रक्चर यहाँ ये देखो ये गोटे आंब गछ अच्छी ये गोटे आपणकर कोली गछ अच्छी सेपटे पिजुली गछ अच्छी ये गोटे पिजुली गछ अच्छी कहया तो कि पूरा छाई जगह एवं आपणकर दिन आसिकी 10टा बाजिलानी फिर भी आपणकर एवं भी खरा भी टिके आपणकर स्ट्रक्चर रे आसीनी देखिए खरा स्ट्रक्चर रे आसीनी आपणकर ठीक 12टा बेले स्ट्रक्चर रे खरा आसीबो और गोटे 2टा बेलू आप स्ट्रक्चर फिर खरा पलैब दिन को 2 ରୁ 3 घंटा आपणकर एठी खरा बाजिबो ये है गोटे साइड मु आउ साइड आप अदर साइड देखुच आपको आसतु बर्तमान देखा अदर साइड देखु यहाँ हूँ अदर साइड पूरा यदि आम दूर देखा तो देखो स्ट्रक्चर टी पूरा पूरी आपंकर गछ छाई कराई संपूर्ण गछ छाई स्ट्रक्चर टी कराई ये आप गछ छाई स्ट्रक्चर करेंगे तो आपंकर निश्चिंत भल प्रोडक्शन आसो आज मुझे देखली मो स्ट्रक्चर कि मु अखा देती कि फगर लगे आशा करुँच आपण को भिडियोटी भल लगी यदि भिडियोटी भल लगी आपको तो लाइक करूँ शेयर करूँ कमेंट करूँ सब्सक्राइब कर मत आगे पढ़ाक साहाଯ୍य कर आज भिडियो एतिक रोचे आसंता भिडियो मुझे देखी कि आपंकर फगर केमी चलुची एवं ऊपर केमती आपंकर पॉलिथिन पड़ुची एवं केमिति आम सिस्टमेटिकाली काम करुचे आ टेम्परेचर ह्यूमिडिटी केते रहूची फगर चले आगु फगर चलैला परे ये सब मुझे आपको गत भिडियो देखी नमस्कार जय जगन्नाथ।